बाटे बेसमझ वही बुद्धि बाना दान जी। ए जी खाए खातिर मांगतावे अरग के सामान जी। बाटे बेसमझ वही बुद्धि बाना दान जी। मनवा न बाटे एकर कुशल रउए मनाई जाके समझाई घरवे में बाटे घुसल बा छोटा का ठेकुआला रूसल तनन का ठेकुआला रूसल ए सैया जी त छोटा का ठेकुआला रूसल बाबा बुआ ठेकुआला रूसल एकरा पर हथवा उठाई कैसे इहो तो दिहल हो छठी माई के। ए जी सुनना एकरा पर हथवा उठाई कैसे इहो तो दिहल हो छठी माई के। सबके हु घाटे बाटे पहुँचल रउए मनाई जाके समझाई घरवे में बाटे घुसल बा छोटा का ठेकुआला रूसल तब बबुआ ठेकुआला रूसल ए सैया जी त छोटा का ठेकुआला रूसल बनन का ठेकुआला रूसल। अनमोल गुंजेश के बुलाई जी सोनू से पराका दिलवाई जी। सुनी ना अनमोल गुंजेश के बुलाई जी सोनू से पराका दिलवाई जी। चंदन ललित बा कब से रुकल रउए मनाई जाके समझाई घरवे में बाटे घुसल बा छोटा का ठेकुआला रूसल तनन का ठेकुआला रूसल ए राजा जी त छोटा का ठेकुआला रूसल तनन का ठेकुआला रूसल। सपना रिकॉर्डिंग स्टूडियो परवाहा चौक सीतामढ़ी रोड। मोबाइल नंबर 75 63 96 0450।